सारे कुछ ना हो, तू चुप रह। कुछ ना तू चुप रह, बोला मत। बोला मत। तार बाबू बोली है अब चुप रह बा। करैबा चुप चुप करई है। हो जेकर भइल बा बियाह हउ त मजा मरी है। आय हाय। हो जेकर भइल बा बियाह हउ त मजा मरी है। आहै जड़ा मेरो रुहवा का करिए। हाँ यार सारे रणुहवा का करिए जा कर तू बिया एगोड़ा तो भागी के कहिए हलस 2 दिन खातिर हमार ले जाके मेला में छोड़ दिया छोड़ के आई नहीं घरे देखो तनी कि बिया कर लेबा जा सारे तू कर जा कल। हाँ तो हम कल लेम ना खिए जाए बरा से गाय करबा बिया गाय खिए या तू हुर दे मुंह गैया बेच के अगर हमार बियाह कर देता तो कितना बढ़िया रही। बेची रे सारे तोरा खातिर गैया बेची तनी संभाल के रह तो तारा बुझात नहीं के घर में लइका दू गो सियान हो गइल सब। हां एगो के कर दियल त कर लियल हमार के ना होई तो जो ते हूं कोले भागी के जो एगो तो कहिए हां तो हम कौन ना लेई ए बार से तू ही खियई ह ठीक बा गाय के आ ओकरा बेच के फिर बियाह करियो तू ही बियाह करबो हैं के खिए दे ओए के खिए हैं हम ना खियई हम खिए हां तो के खियई आ गइल तीन कारण से का कहत रह तो बियाह कर लेले बड़न अपन परिवार लेकर रहत रह खुश रहत रह। चुप रहो हमारा बारे में तू सोचते नहीं खा। अरे तो भइल का बा बताई तोरा के बताई तो हनिए के हमार घर बिगड़ले बड़ा सन बियाह कर ले बताई होई हो बियाह करी होई हो एकर जवानी फाफा नाता ते रड़ुए रही हन मेहनत से पोसले पड़ले बानी एकरा के बेच के एकर बियाह करी एही बेरा एकरा कहला से जो खती का हो जाई का होई हो होई ना काहे ना होई हां करम हो अरे करो चुप रह यार ते करम हो हां करो एकरा के मना करम हो एकरा के ले जो हमरा आंखी के सोजा से ले जो तो हो आई दे ना एक खाली ना हजार आली को तो नहीं करब ते करबे देखाई हो देखाई अरे जा दी हो देखाई करबे ते देखाई तो के देखाई तू बियाह करबे हां रोज एकदम हाउस लगैले रहला तोरा के हम दिखवा दे रे बिना हमरा से कहले पूछले अरे जा दी एकरा से बढ़िए हमार मिली एकरा से सुंदरे होई मिली हां जगह सबू रहनी के कल लेलो हमरो के करे के पड़ी मुंह ना देखल हो सुंदर मिली अच्छा जो हो से खराब बनी सुंदर लेखा बाड़े हई मुंह खराब बनी से सुंदर लेखा सुंदर खराब केने से खराब बनी हो केने से खराब लोग मुंह ना देखल हो मुंह ना देखल जन्म दियल हां जो भाई ते हूं तो मुंह हमर देख ले काहे ना जन्म दियल हमरा से ढेर ना बोले के जो अपन लड़के के खराब बनावत रह तू हमरा में मिल जो मशीन चलाओ काट होने घास बियाह करी हां करम हो जा कोलो करम ताके देखाई हो तू भागा के कोला सारे जा कारे रोज कर दब बांधी चल बांध तू कता कतरी तू चल बनवा के ले जो जे तना मगन ढेर बात है मुंह बनवाई जो जबान लड़े बे हैं ढेर ना बोलो गाय लोग के हम गाय बेचते नहीं के बियाह करे खातिर खरे ते का नौटंकी कइले बड़ी सा ते का नौटंकी कइले तोर बियाह कर दी तोरो नौटंकी कइले बड़ी इनहु के बियाह करी खाना तो मुंह में हुर दे का है दादा हैं कुछ ना चली ए लोग के नौटंकी हम भूले बावत नहीं नौटंकी भूले चली पानी नहीं पी ली हट बे कि हमारा आंखी का सोजा से हट जासन अरे जल्दी खाना हो बैठो हेलो हाँ भैया हाँ आ जा जल्दी से मंदिर पर आशीर्वाद देवे खातिर ना तो हमनी के मरले मुंह देखब ले जल्दी पहन हाँ
कहना तो बाबूजी खबर लागी नु तो कल निमन से बिया सोस चल आई पंडित जी बोलिए बनी हां एगो दुगो मंदिर जाने लन बियाह हो जाए ठीक बैठी पंडित जी बैठी लड़की के माला पहनावा वो पकड़ना कन्या बड़ा सुंदर आज सुनी ना जी अगर कोई जाने तो का कहीं बताई ना बियाह चोरी चोरी करता है अरे कोई का अपन बिया कर बाबूजी आते होई हमारे को तो सही ना भइल लगे तू टेंशन मत कर हम बानी ना माला पहनावा पढ़ भाई मंत्र पढ़ मार हनुमान चालीसा जय हनुमान ज्ञान सागर जय कपीत लोक उजागर राम दूत अंजनित बदनामा आगे पंडित बियाह में हनुमान चालीसा पढ़ जा बात मत बुर्बक तू का जा रहा सर अरे भैया ई का पढ़त रह अरे भीरगु बाबा के इतिहास अरे ई ठीक लिखल पढ़त ई पंडित ठीक नहीं खे दूसरा मंत्र से बिया करा देता नहीं ओम मंगल विष्णु हरे तोहार मौगी घूमे घरे घरे आम के पल्लो भैया ई का पढ़त रह अरे वो समझावत तरन कोन भाषा में वो को आवत रह कि तोर में हेरी घूमे घरे घरे हमारे घर मतलब दूसरा तो बिया से मतलब बाकी ना बिया करे कोनी तो बाबूजी आते होई हनुमान बाण में लिखल बा बिया के टेंशन मत लो में लिखल बा चल तार दूदू गो लइका होई ऐसे बिया करइला से काजी रोगे यही तरह बियाह होला बताई ना अरे बाबूजी आते हैं बोल जल्दी पढ़ ओम मंगल विष्णु हरे तोहार मौगी घूमे घरे घरे आम के पलो निबी के गंछा आम के पलो निबी के गंछा तोहार मेहरी के होके 2 महीना पे लइका ए भैया भैया हो ये पंडित ठीक नहीं खे हो पंडित ठीक नहीं खे हम बियाह ना करेंगे तो अभी हम दूसरा तुरंत पढ़ देता हमनी के बियाह में कुछ भइबे ना कोई अरे बियाह कर ले अरे बाप दूसरा पंडित बोलावा कोई पंडित ठीक नहीं पंडित खे भइल बारा बियाह हम ना करावे आइल बानी बियाह से साथ बियाह हम ना कराई बियाह करे दो तो हमें कुल का पढ़त रह हमनी के बियाह में सारा कथो ना भइल तो बियाह में तो हनुमान चलो चलो पता है रहते केवन फायदा बाबे कि कुछ होखबे ना करी चुपचाप कर दी ना जल्दी जल्दी बियाह कर अब बाबूजी आज में का कर चल ठीक है ओम मंगल विष्णु हरे तोहार मौगी घूमे घरे घरे आम के पलो निबी के गंछा आम के पलो निबी के अरे पंडित जी वही कब कहा था जी ए पंडित जी मारी स्वाहा स्वाहा चल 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 भाई अगरबत्ती देखा कि अगरबत्ती दिखावा वो कहे के काहे दिखावा इनकरा क्या अगरबत्ती दिखाई अरे हुनका के अगरबत्ती दिखावा इनका के ना आई पहले अपना मेहरारू के दिखा लो उनका बाद अरे ढेर वो देवता के उतार दिखावा गइल बा कैसे धरई ए भैया। भैया तू भी हवा भाई तो पहले मेरा रुक कर अगरबत्ती देखी अरे बाबा तो कथे ना भइले बुरबो रोज रोज हम काला गति देखाबे ले पूजा करे तुम मोमबत्ती देखियो मारा खा अगरबत्ती चल दिन तेन देखाई तो सुंदर तो महंगा बटले करिए है हां लो इनकी अगरबत्ती देखा कि इनकर गोड़ छू लो हां ली पंडित जी धर इनकर गोड़वा लागलो मेहरारू के गोड़ लागे जाई महाराज ये पंडित बने नी तो से बतिएगा कहते हैं कि हनुमान चालीसा में लिखल बा अरे लाग ले बुरबो तो बाबूजी आवते होई है देखो आशीर्वाद दो देती है भैया भौजी के गोड़ बिल के आशीर्वाद ले लो जब कोनो जाना तो हम लोग खड़ा हो रे जल्दी चल बाबूजी आवते होई है सादा सुहागन रहल उनको कोन लागो ना खिसिया जाई बाबूजी ए बाबूजी कौन रे गोड़ लागत नहीं गोड़ लागत नहीं गोड़ लागत आई हो भाई अरे का रे अरे भाग के बियाह को ले लो भाग के ना कोई नहीं हो मंदिर से बियाह कोई नहीं हो रे हूं को ले रे अरे तोरे ई बस सिखाओ रहा कहानी है के मन बढ़ाइले भाषा ने कर बाबूजी के बोले ले पानी अब बाबूजी का बोला ले तो कहा तो जाए तो तू बोल मत कहानी है के बढ़ावला चाहता रहो जाए बाबूजी माफ कर दो कौन भी तू हट पहले दूर हट हेरे मत ये भैंसिया मार दी कहां गई रे कहां गई बोलिया के बोलिया के हां आई हो बापा गुजरे कोनी जाने माफ कर दे अरे इधर खलो बापा बाबूजी तोहन लोग नौटंकी हम बोले भाई तोहन लोग ए मेरा घर से खेत रे
हमारे 1.5 किलो के ताला हो जरा खबर ले भाग दस रे मेरा मेरा तनी के भाग जा सोन घर छोड़ दो जय की महाराज हो हमारे तो भागत हमनी के जाते नहीं जा घर छोड़ के खुश रह तू घर की पतोही के लेके तू जाते नहीं जा हाँ चलो हो जय कहे चलो हो सनु अरे रुक गोड़ लागत नहीं जा रह तू आराम से यही जे आ धोती अपन संभालो आ खूब बनइयो आ खइयो आजाद से रहियो अरे ऐसे कैसे चल बाबूजी समझदार है समझ ई का समझियो समझत रह तोरे देख के कुल करत रसन हम का करिए दादा तू लइका चाहत के बेटा पतो खुश रहस आप तो मुंह बाके चल जाई और हमनी के अगोरिया है मैं अपन गाय गरु लेके समझा करके समझा दो आइल ये तो इज्जत से रहो जितने तू रह तेरे घर में वही तरह ही हो रहो हां ही बाबूजी आप जैसे का हम उनसे रहो बैठ अब माफ कर दो हम माफ कर दो माफ कर दो वैसे रहो खुश रहबल एक संगे हां हई दोनों के खुश रखल हमारी है तमन्ना बा अच्छा ये बता बियाह तो को ले हई कमांडर ऐसे लेके चलिए ले अरे बाबूजी शहरी मॉडल हो बोल बे दे रुकी एकरा के ले कोई नहीं तो साड़ी में देखनी रहू आई शहर से लेकर आइल बात एकरा के साड़ी में देखनी यही से मान गनी तोरा के का कोई वो पहिर ले वो पहिर ले साड़ी पहिरे आवेला तने हमरा हई खोस के देखाऊ तो ये तो धोती है साड़ी कौन है तो साड़ी वही तो पहन जाला धोती अलग पहन जाओ जा बेटा जा खुश बानी नु बाबूजी खुश बनी रे बना अब खुश है नु बानी अब खुश रहे के पड़ी चल चल जा बेटा तुम जा हताऊ घास काट दे मशीन में हम ही काटी हैं गाय के लेने डाल दे बनी के मेरा बाबू हो गई बड़ा सन है ना सुन गाय के लेना हम डाली हैं मेरा बाबू सुन हाय फ्रेंड्स, अगर हमारा वीडियो अच्छा लगे तो लाइक करें कमेंट करें शेयर करें और सब्सक्राइब करें और बेल आइकन को जरूर दबाएं।